तो फिर नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय रणवीर। संगवारी हो, एक बार फिर ब्रेक के बाद आप मन के स्वागत है। लेकर क्या वैसे तुमन नी लगा के बोलना रे रोगहा। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय राजवंशी। संगवारी हो, एक बार फिर ब्रेक के बाद आप सब्बो झन मन के स्वागत है। आप मन देखत हव महाकरोड़पति। तो फिर संगवारी हो, हमन मन के साथ जुड़े हुए मिस कांदरू जी। तो फिर कांदरू जी, हमन आप मन ला ये खेल के नियम आप मन ला बता देथन। अरे चुपचाप ते ह आगे बढ़ यार, रोज रोज साले ले इही चीज ला बोल बोल के दिमाग खराब कर डरे हमर मन के। अरे यार, तोला सुने ला पड़ही, ऐसे हमन रोज करे लगथे, हमन फोकट बर रहिन गई। अब ते ह सुना चाहे मरस, हमन नहीं जाना। तो फिर आप मन के पहला सवाल रही 1000 रुपए के लिए, दूसरा सवाल 2000 के लिए, तीसरा 4000 के लिए, 5000 के लिए, तीसरा 7000 के लिए, हाथी पे घोड़ा, घोड़ा पे ऊँट। अरे मर जा रे सारा, तो डोकरा बाबा। पहला प्रश्न में आखिरी सवाल पूछूं तोला मैं। तो फिर आप मन के पहला सवाल 1000 रुपए के लिए, लेकिन ये ह बहुत ही ज्यादा कठिन, एकदम ज्यादा कठिन। ये बता नहीं सकूँ कि कितना कठिन, लेकिन बहुत ही ज्यादा कठिन। लेकिन एला एक झन छोटे से नानुक लइका घलो बता दे, लेकिन यहाँ पे बहुत ही ज्यादा कठिन। लेकिन ये पारी कंप्यूटर में आप मन ला नहीं दिखाया जाए, आप मन के मोबाइल स्क्रीन में भेजे जाही, काबर कि हमर कंप्यूटर ह खराब है। तो फिर आप मन के पहला सवाल आप मन के मोबाइल स्क्रीन में ये रहा। कहाँ है सवाल? अरे आया होगा रे बाप, ठीक से देखो, यहीं कहीं आया होगा। नहीं आया सवाल। अरे आया होगा ना, अरे, अरे नहीं आया ना। नहीं, अरे अपन भेजा है, आया होगा। कहाँ है सवाल? ये देख, देख, नहीं आया, नहीं आया। अरे यार, सॉरी यार, अपन तो इसको भेजा थे नहीं। अरे sorry, sorry, my mistake, my mistake, my mistake. ठीक है, अब देखो, आ गया होगा। अरे ठीक है, मैं ह पढ़ देता हूँ। इनमें से कौन से, ये ह मोर काम है, एला मैं इच्छा करूँ। ते तो यार साले मोर नौकरी खा बर तुले चोरहा साले। तो फिर पहला सवाल आप मन के मोबाइल स्क्रीन में ये रहा कि इनमें से कौन सी मिठाई मिठाई की दुकान पे मिलती है? ए रबड़ी। ये तो बहुत ही ज्यादा कठिन सवाल भेजे रे बेटा। तो फिर बताइए, इनमें से कौन सी मिठाई मिठाई दुकान में मिलती है? ए रबड़ी। यही, यही। ए रबड़ी, ए रबड़ी। अबे पहली पूरा सवाल ला सुन ले, ओकर बाद ही ते जवाब दे, समझ गए? कि इनमें से कौन सी मिठाई मिठाई की दुकान पे मिलती है? ए रबड़ी, बी रसगुल्ला, सी जलेबी, डी जूता। अरे वाह, ये तो सही में भारी खतरनाक कठिन सवाल है यार। केबीसी में हस बेटा, कोनो मजाक बात न, ऐसे घुमा के सवाल पूछथन कि सामने वाला दिमाग खराब हो जाए, समझ गए? अरे यार, सवाल को तो ठीक से पढ़ो रे बाप। इनमें से कौन सी मिठाई मिठाई की दुकान पे नहीं मिलती? डी जूता, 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 डी। अरे लगा यार, डी जूता। जीत गए। अरे मामे, जीत गए, जीत गए, फटाका फोड़ा रे, फटाका। अबे साले, यहाँ पचासों आदमी जीतथे, तो फिर ओकर बर सब झन फटाका फोड़बो रे साले। ते 1000 जीते, सब यहाँ ते 10-10 हजार तो फटाका फटाका फोड़बो रे साले। ला त, का चीज ला लाहूं बे? अरे तो पैसा ला ना। यही पैसा रे साले, तेरा गेम के नियम है, यही है। अबे तोला पैसा मिलही, तेरा दिमाग खराब मत कर। अरे ठीक है रे बेटा, तेरा रखे रहते हैं ना, गरीब के पैसा रखे, गरीब के जब दुआ ऐसे लगी ना कि बोल घलो नहीं सकते, समझ गए? अबे साले, देख थोकन ना, ते इज्जत से बात। अबे साले, अब प्यार से बात कर, प्यार। अबे साले, अबे प्यार, अबे साले। साले। अरे बेटा, ते मोला गरीब जान के मारत हे, लेकिन मैं तोला भीकर बैठे बैठे खरीदूं, समझ गेस ते ह बा? लगा बोली, खरीद, खरीद। लगा बोली। अरे बैठे बैठे खरीद दूंगा। अबे जब मैं तोला प्यार से बात कर कहा था, फिर तोला समझ में नहीं आते, इज्जत से बात कर। अबे साले। अरे वाह, क्या रे बाप, तू तो साला अपने शो को ऐसे ही बर्बाद कर देगा। प्यार से बोल रे बाबा, प्यार से, प्यार मोहब्बत का नाम तो सुना होगा तूने, है ना? तो फिर अगला प्रश्न 5000 के लिए, महिष्मती के होने वाले सम्राट शिवगामी के प्रिय पुत्र हयभीत के शहंशाह, जिसे कालकेय के संघारक वीरों के वीर अमरेंद्र बाहुबली, आप मन के मोबाइल स्क्रीन में ये रहा कि बताइए, बाहुबली फिल्म में अभिनेता का नाम क्या था? ए प्रभास, बी प्रभास, सी प्रभास, डी प्रभास। ये का है बे? अरे तो टेंशन बिल्कुल ना को ले रे बाबा। अपन तेरे साथ है। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, अगर वीडियो पसंद है तो एक ठो लाइक कर दो और शेयर करे बर बिल्कुल झन भुलाहू। और जेमन चैनल में नया आत हो तो संगवारी हो, चैनल सब्सक्राइब कर दो, ताकि भैया के हर नया वीडियो के नोटिफिकेशन आप मन ला मिलत रहे। बस मया बनाए रहू, नया नया वीडियो आत रही, आप सब झन ला हंसाए गुदगाए बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।